ये एगो छोटा सा भेंट है बाबा, निमन पूरा जीवन आजीवन सम्मान करत हैं तो। और एगो ई भेंट है चिन्हा रूपे, चूंकि काम आपने मन इतना कर हैं तो। बहुत सारा किताब तो लिखी, लेकिन एगो बियाह नागपुरी का बियाह गीत देवत ही, जेकर में पारंपरिक जते सदान समुदाय में राग मन प्रचलित है, जे माय बहन मन गावे ना, से कर संकलन है सर। चलो चलो, बहुत बढ़िया। चलो ये चीज बरकरार रहो, ये जुनून और बरकरार रहो, और इस समाज में जाए के ये चीज और प्रभाव डाले सबको, एक मन के अपन बटे खींच के किताब खींचो और आगे खींचो और करतूती खींचो और आगे बढ़ाए आदमी, ई बटे ही मन के रुझान आओ, इकर से मन के शिक्षा मिलो। चलो अब फोटो ले लेते हैं। जैसे जब राजा मैंने स्टार्ट करत रहे तो उस समय होला। जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल हैं। तो चलो फिर से हमरे एक नया पॉडकास्ट, नया बातचीत, नया गोइठ में उपस्थित हुई ही। और आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाई जे नागपुरी गीत संगीत के जियना। नागपुरी गीत संगीत उनकर परिवार में रचल बसल है। नागपुरी गीत संगीत के लेके हजारों मंच में अपन प्रस्तुति दे हैं। भारत कर कोना कोना में घूम हैं, नागपुरी गीत संगीत के आगे बढ़ाए हैं। कश्मीर खाली छोड़ के बाकी देश कर हर एक कोना में इनकर कार्यक्रम करतुती बोल है। देश तो देश, विदेश में भी, अफ्रीका तक भी, फ्रांस तक में इनकर कार्यक्रम कर बोलबाला रही है। वादक हैं, गायक हैं, लेखक भी हैं, कवि हैं। बहुत सारा गीत मन कर रचना कर हैं, पारंपरिक गीत संगीत कर रचना कर हैं। पारंपरिक गीत संगीत कर जे दौर रहे, एक समय बहुत तीव्र दौर रहे, ओ बेरा ई बहुत सारा कैसेट में संगत रूप में गायक मन संगे काम कर हैं। बहुत सारा इनकर अचीवमेंट है, बहुत जगह सम्मान भी भेटा है भारत सरकार से, राज्य सरकार से और सामाजिक संस्थान बट से। तो चलो आज हम ऐसने कवि, कलाकार, वादक, गायक से भेंट करवाई ला। और चलो आपने मन के भेंट करवाई ला शिव शंकर महली से। बाबा आपने के बहुत बहुत जोहार है। जोहार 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 जोहार। आपने कैसन हैं? एखन तो बहुत बढ़िया ही। चलू भगवान कर माया से रावरिन कर हौसला बुलंदी कर जे प्रेम मिले कर से बेस लागत है और बेस रही ले। चलो हमरे भी कल्पना करीला और हमेशा ये दुआ करील ईश्वर से कि आपने स्वस्थ रहें, कुशल मंगल रहें। हमरे बातचीत करब बाबा, ओकर से पहले चाहिए चूँकि हमरे कर झारखंड में एक परंपरा है कि हमरे गीत संगीत कहूँ भी शुरू करीला तो माए सरस्वती की याद करीला, या चाहे अखरा घुसीला तो अखरा देवता या धरती माए के हमरे थोड़ा वंदन करीला। और आपने कर तो कहे के नखे, हम अपने से बहुत सारा चीज़ के सीख ही जानी ला। तो सेल हम चाहे कि एक छोटा सा अखरा वंदन से हमरे शुरू करब बातचीत के। तो लेउ सबकर से पहले हम झारखंडी दर्शक मन के जोहार करीला, नमस्कार करीला, नमस्कार करीला, नमस्कार करीला। और बहुत सुंदर गोठ के एखन हम इनकर जुगेत महतो भाई गोठियात हैं और ई मौका दिलाए कि पारंपरिक गाना बजाना नाचना इकर जानकारी सब कोई के मिले, या जे हम इनकर भीतरे जे छिपल है से के उजागर करे ले। ये जे प्रयास करत है ये सराहनीय है। तो ले अब हमिन जे अखरा में चढ़त रही, मंच में चढ़त रही या उकर पहले हमनी के गोहरात रही, ई चीज कर एक दौर रहे तो कैसे हमनी शुरुआत करत रही, उकर शुरुआत है। तो सबकर से पहले हम गणेश वंदना करीला। हाँ हाँ और ई गणेश वंदना हम इनकर महाकवि घासीराम बाबा कर रचित है। तो ले राग दोहरी डमकच में एक गणेश वंदना राव इनके पेश करत थी। श्री गणपति गजा बदना उदार हो, श्री गणपति गजा बदना उदार हो, चरण पंकज रज बंदहु बारे बार करुणा करु, हम निपट गंवार करुणा करु, हरु उर अंधकार करुणा करु। कंठे अगरे गिरा ज्ञान अगार हो, कंठे अगरे गिरा ज्ञान अगार हो, जी भय धरे मम बसु वेद चार करुणा करु, हरु उर अंधकार करुणा करु, हम निपट गंवार करुणा करु। तो इस तरीका से ये दुकड़ी बाबा घासीराम कर स्वरचित गणेश वंदना राग दोहरी डमकच नागपुरी में राम के सुनाली। चलो बहुत बहुत धन्यवाद कि आपने कहीं भी हमरे कर एक शुरुआत जो होवेला, चूँकि ईश्वरीय भजन से जब शुरू होवेला चाहे ईश्वर कर जब हमरे नाम लेविल तो कोई भी काम जे रुकावट भी है तो सफल हो जाएला। बातचीत शुरू करत ही सर, और बातचीत और करे से पहले अब आपने से हम एक छोटा सा परिचय जाने के चाहिए, चूँकि वादक मन के बहुत कम आदमी जाने ना। हाँ। गायक मन के तो सब जाने ना, अभिनेता मन के सब जाने, लेकिन पर्दा कर पीछे काम करे वाले के बहुत कम जाने ना। और आपने मन तो मैक्सिमम पर्दा कर पीछे से काम करे ना, अगर आपने मन काम नहीं करवाए तो शायद वो संगीत पूरा नहीं होगी। तो आपने से चाहिए कि छोटा सा आपने कर परिचय दर्शक मन के देखे वाले के आपने के बारे में जानवाए, बहुत नहीं जाने ना से मन के आपने कर जन्म, अपने कर जे पारिवारिक जे पृष्ठभूमि है से के छोटा सा एगो परिचय के रूप में। तो सबकर से पहले तो हम रावण के बताए चाहिए कि हम पुरखा के बता थी पहले। हाँ। हम इनके पुरखा रहे जे विकट कलाकार रहे, कलाकार रहे वो नर्तक गायक वादक तीनों रहे। अच्छा। ढाक नगाड़ा ढोलक मांदर सारा चीज़ कर जानकार वो रहे और नर्तक रहे, और वो मने मेला जतरा ऊ पहर में जाए के नाचत गावत बजात रहे। उनकर नाम रहे भैरव भगत। अच्छा, ये अपने कर आजा रहे? आजा रहे। अच्छा। और विकट कलाकार रहे। उकर बाद में हमनी कर बाबूजी होले अनिरुद्ध मोहली। अच्छा। हमार माता का नाम रहलक सधन देवी। और उकर में एगो चीज छूटा थे, आजी कर नाम पदुम देवी। अच्छा। और हमिन कर जे पत्नी है वो श्रीमती शांति देवी। और उकर बाद में जे हमिन कर जे हमर भाई जे है वो भी बहुत बड़ा कलाकार है, वो हमके ऐसा साथ दिलक है, ऐसा साथ दिलक है कि जैसे बोल जे है बत्ती जे है दू फेज कर बिना नहीं जेल सकेला, तो से लखे हमके उ साथ दिलक राम प्रसाद, राम प्रसाद महली। तो अच्छा, वो भी ये पारिवारिक हो गया। अपने घर गांव घर कर भी एक छोटा सा तो गांव है के दक्षिणी कोयल नदी के किनारे एरचोरो गांव का नाम है के उकर पोस्ट ऑफिस बरसा है। पहले थाना रातू रहे लेकिन एखन फिलहाल नगड़ी हो गलक, और जिला रांची है, और एखन फिलहाल झारखंड राज्य के हम निवासी बन जाए। निवासी बन गेली है। बहुत बहुत धन्यवाद कि आपने एक छोटा सा में कि बहुत कैसन है जे आपने के देख तो आपने कर गीत संगीत के सुन है लेकिन देख नहीं हो पाए। बहुत ऐसन भी आपने कर जे कला है से कि देख नहीं हो पाए लेकिन सुन तो हो पाए, बहुत ऐसन है। बातचीत आगे करीला, आगे बातचीत कर और करीला। पारंपरिक गीत संगीत बटे जब आपने आले, आपने बताले कि आजा बाप मन गावत रहे, नाचत रहे, बजात रहे, आपने कब वो बटे आले और उबेरा आपने कर उम्र कितना रहे हुए? तो उ पहर में हम तो छोटे रही, लेकिन जे दादू जे रहे भैरव भगत, बाबा मन जे रहे कलाकार रहे, तो उ मन कर जब गात गीत नाच बाजा के देखत रही तो छोटके से हमार रुझान बटे गेलक। अच्छा। तो छोटके से गेलक, लेकिन विशेष करके 11 बरस कर उम्र से हम नाचे गावे बजाए बटे ढल गेली। तो उस समय में हम इनकर घर में विकट नर्तक, अच्छा, गायक और वादक और लेखक स्वर्गीय भरत नायक जे हैं, हाँ। वो बराबर आवत रहे। अच्छा। और वो नचनी नाच जे के एखन कली कहे ना, हाँ हाँ, उनकर बहुत बड़का उस्ताद रहे। अच्छा। नर्तक रहे और उनकर एक नर्तकी रहे, उनकर संगे वो आवत रहे। और घर में भी वो प्रैक्टिस चलत रहे हुए? घर में नहीं, गांव में चलत रहे। हाँ हाँ। गांव में प्रैक्टिस चलत रहे। उ छऊ नाच के नचुआत रहे, पैका नाच के नचुआत रहे, घोड़ा नाच के नचुआत रहे और नचनी नाच कर तरह तरह कर पारंपरिक हमिन कर जे गीत संगीत है उकर नाचा बजा कर वहाँ धूम मचल रहत रहे। तो वहाँ जात रही तो हमरो मन लागलक कि भाई गीत संगीत के अपनाए के चाही, या उ के बेस लागलक हमके और बटे हम रम गेली। रम गेले और ओहे बटे ओहे बटे चल अच्छा, गेली। जब गीत संगीत बटे आपने गेले तो पढ़ाई लिखाई होलक कि ऐसे ही छूट गेलक? नहीं, पढ़ाई लिखाई चालू रहे। अच्छा। चालू रहे। गांव कर एक सरकारी स्कूल है, हाँ हाँ, बुनियादी विद्यालय एरचोरो। अच्छा। तो वहाँ से हमार पढ़ाई शुरू होलक और उकर बाद में फिर जाके एक मिशन स्कूल है संत जोसेफ मध्य विद्यालय पतराचौली, अच्छा, नगरी, उकर में शिक्षा हासिल कर ली। उकर बाद में हम सीधे चल गेली रांची। उकर बाद में अथी मरवाड़ी कॉलेज, वहाँ पर जाके पढ़ाई हमर होलक। उकर बाद हुए से फिर नाच गान तो चलते रहे, चलते रहे। पढ़ाई होलक? हमर बी ए समकक्ष। अच्छा, वो मेरा का सब्जेक्ट लिख पढ़ रहे हैं अपने? हमर कॉमर्स रहे। अच्छा, कॉमर्स और एक तो बिजनेस बटे और इन्हें गीत संगीत। गीत संगीत बटे। बहुत सुंदर मिला के चल रहे हैं। हाँ। अच्छा, बातचीत करते आगे बढ़ा। एगो चूंकि ढोल भी आपने के सामने, आपने ढोल मांदर ढाक मतलब झारखंड कर पारंपरिक जितना वाद्य यंत्र सब बजाए ना आपने? हाँ हाँ, हर वाद्य यंत्र। हाँ, तो ढाक सबसे ज्यादा आपने के कौन बेस लागल बजाए? ऐसा रहे, गांव में छऊ नाच कर पूरा टीम हमरे बनाए रही। अच्छा। और ई टीम जे मंडा होएला, हाँ हाँ, भोला बाबा कर जे हाँ। मंडा वाला आइग में घुसे वाला, हाँ हाँ, सेकर में हमार गांव में पूरा टीम बनल रहे छऊ नाच कर। अच्छा। तो उकर में विशेष करके हम वादक रही, हाँ हाँ, ढोल वादक। अच्छा। हमार भाई ढोल वादक रहे, नगड़ा वादक, मतलब जोन जगह जोन कमी होलक, हाँ, अगर उन उ ढोल बजाते तो हम मादर बजाती, नगड़ा बजाती, हम नगड़ा बजाती तो उ ढोलक बजाते, मतलब जोन जगह जोन कमी आ गेलक सेकर में आपने सेकर में घुस जात रही कि भाई कोनो तरीका से आलू तियन जैसन, आलू तियन गोभी संगे भी जाए, मटर संगे जाते तो सबका खाते। हाँ हाँ, तो से लके उस तरीका से होते। हाँ, अगर मान लो उ जगह सहनाई कर जरूरत पड़ गई तो सहनाई में भी हेल गेली। हाँ। अगर बांसुरी के दरकार होलक तो बांसुरी में हेल गेली। अच्छा। गायक के दरकार होलक तो गायक में हेल गेली। मतलब जोन जगह कमी बुझालक कि ई जगह कमी होते या नाच में अगर कमी बुझाते तो फिर नाच में हेल गेली। हाँ। तो सबकर से पहले हम के गणेश बंदन, गणेश जी कर जब ताल होत रहे, ताल होत रहे गणेश ताल, तो सुपर हमके गणेश कर मुखौटा पिंधाए के हमके गणेश कर नृत्य भी करवा नृत्य करात रहे। अच्छा। और से पहर से बेस लागत रहे कि छुआ रही तो पैसा मन में टांगत रहे, छुआ नाचत है कह के, तो और रीझ बढ़ते चल गेलक आदमी का जे प्यार बढ़े नहीं, हाँ। तो उकर से और उमंग हो जाए, अरे हमके तो कचिया मिलत है। हाँ। तो ये वाला हिसाब में। अच्छा, ये छऊ नृत्य में जो गणेश कर वंदना है, ताल है, उके एक बार बजा दो सर। हाँ, चूँकि हाँ तो ठीक है। तो अब ले उपहार हमनी कर गणेश जी कर वंदना में हाँ हाँ। कैसन हमनी करत रही, उकर ताल का रहे और उकर राग हमनी कैसन लेवत रही। हम्म हम्म मूसो की बहन अंगे सिंदूरा बरना रंगे, मूसो की बहन अंगे सिंदूरा बदन रंगे, सकल सिद्धिक दाता होबे गौरी के नंदन हो। ओकर बाद में एकर मूल ताल जे रहत रहे से पहर में अब एकर राग बदल जात रहे। अच्छा। जे पहर ताल बाजी से पहर। हाँ, कैसे वो बाजत रहे? ई छहक रहे। हाँ हाँ। नृत्य कर जे निकलत है गणेश जी, हाँ, निकलत गणेश है जी निकलत है। निकलत है से पहर कर रहे। अच्छा अच्छा। तो अब मूल ताल में जे आवत है हाँ। गणेश जी अब कैसे, हाँ, मतलब एकदम पूरा चलत उनकर है। छहक देख ले बुझात रहे। हाँ, हाँ। हमर खर रोआ खड़ा हो जात है। अच्छा। उ याद हो जात है कि ओह कैसन रहे। हाँ। तो मूसो की बहन अंगे सिंदूरा बदन रंगे, मूसा की बहन अंगे सिंदूरा बदन रंगे, सकल सिद्धि के दाता होबे गौरी के नंदन हो। तो ई रहे गणेश जी कर जे ताल है जे शुरू में जब घुसत रहे तब। शुरू में घुसत रहे से पहर कर, तो इनकर संग में शिव परिवार कर जे है सब सदस्य मने एंट्री करत रहे। एंट्री करत रहे। उमन कर राग भी अलग है, उनकर ताल अलग है, उनकर भोला बाबा कर जे भोला बाबा निकलत रहे, माँ पार्वती निकलत हैं, और उमन जब निकलत रहे तो अथी गणेश जी कर जे भाई हैं हाँ, स्कंद, हाँ हाँ मतलब कार्तिक, हाँ हाँ कार्तिक है ऊ निकलत है। सब कोई कर अपन अपन छहक है, अपन अपन ताल है। तो उकर ताल एकरे में बाजत रहे कि कुछ नहीं अलग नहीं, है? ओकर अलग है कि ओके भी सब थोड़ा कोई सा- कर छहक अलग है। एकर बाद में अथी ई जब गणेश जी निकलल है हाँ। तब कार्तिक निकलत रहे। हाँ, कार्तिक। लेकिन कार्तिक निकले कर पहले गणेश जी कर आरती जे होत रहे, हाँ हाँ जो महिला मन निकलत रहे, छुआ मन निकलत है, उ मन जाए के उनके आराधना करत है, पूजा करत है। हाँ। से पहर कर ताल कैसन बाजत है। हाँ हाँ। के पूजा करके हम्म हम्म जे महिला मन है हाँ, उ मने फिर जाके साइड में हो जात रहे। अच्छा। तब कार्तिक निकला भाई, उनकर भाई है कहे, हाँ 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 जे पूरा देवता मन के सेनापति है कहे, हाँ हाँ वो निकलत है। तब उनकर फिर रागनी अलग है, उनकर ताल अलग है, उनकर अपन छहक अलग है। हाँ हाँ मंजूर में चढ़ के निकलत के आवत है, हाँ। हाँ, गणेश जी तो अपन मूसा कर वाहन मूसा के के- हाँ, वाहन है, हाँ। और वो गणेश जी से वो आवत है, कार्तिक। कार्तिक आवत है। हाँ। तो कार्तिक जी कर अलग उनकर ताल है। कैसे है सर? इकर में है तो इस टाइप से उनकर जो अपन छवि उनकर हाँ। है। उनकर बाद में हम इनकर बाबा भोलेनाथ आवत रहे। हाँ हाँ तो उनकर जो छवि है एकदम पूरा तांडव नृत्य हाँ, कर तांडव वाला ताल, चल- ताल भी एकदम उनकर हाँ। एकदम है एकदम। हाँ। उनकर अब ताल कैसन रहत रहे। हाँ तो उनकर जब रहे एकदम तांडव वाला जे- एकदम रेल देवा एकदम जे आवी सके आफत कर देवा उनकर तांडव नृत्य कर जे उनकर अपन जे आधार है कह सके से जे एकदम शिव रहे जी कर आफत कर दे रहे। लास्ट में हम्म माँ दुर्गा आवत रहे धीरे से हम्म हम्म आवत है। तो अब सब कोई आ गए, हम्म जितना परिवार है सब कोई जमा हो गए। हाँ। जमा होल के बाद में बस इकर अब सब कोई के देख लेना, अब सब कोई के आशीर्वाद देना, हाँ। ओकर बादे फिर चल गए। चल गए। तो माँ दुर्गा के संग शेर भी रहत रहे। अच्छा। शेर तो रहना जरूरी है। हाँ हाँ भोला बाबा के संगे बसहा बादशाह बैल है। बैल हैं। हाँ हाँ सब कोई के वाहन अपन अपन हाँ, हाँ। है। ओकर बादे धीरे धीरे अब निकलत है हाँ। सब कोई। निकल गए। सब निकल गए हैं। ई पूरा छऊ कर ई छाऊ कर रहे पूरा। अच्छा सर, ये जे छऊ नृत्य हमरे के छोटा नागपुर क्षेत्र में, हाँ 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 एक तो अलग अलग क्षेत्र में बहुत सारा प्रसिद्ध है, लेकिन हम बचपन में भी हमने देखी ले कि हमरे कर गांव घर में भी सब चलत रहे। लेकिन एखन मूल रूप से देखल जाए तो जे हमरे का छोटा नागपुर क्षेत्र कर जे पश्चिमी क्षेत्र में जे है, हाँ हाँ उन्हें अब ई जे छऊ नृत्य कर जे परंपरा है, जेकर में गणेश जी हैं, कार्तिकेय हैं, माँ दुर्गा है, शिव जी कर जे तांडव आपने इतना सुंदर सुंदर राग कर ताल आपने दिला, ये अब नहीं देखे के लिए मिलेला। एकर का कारण है? ओकर कारण है कि अब धीरे धीरे विशेष करके अभी मांग करत है पेट, हम्म हम्म काहे कि ई रिहर्सल खोजेला, हाँ हाँ प्रैक्टिस खोजेला। रोज दिना अगर ओकर नहीं अथी सीखबाएँ, हम्म हम्म रोज दिन रिहर्सल नहीं करबाएँ, तब तक इके आदमी पकड़े के नहीं पा रही। हाँ हाँ ओकर राग के, ताल के, बाजा के, नाचा के, ओकर मुद्रा के। हम्म हम्म काहे कि देखो, हमनी के नाच गान बाजा में 9 तरह कर भाव है। तो छऊ में भी अपन अपन भाव है। जैसे एखन हमनी के गणेश जी के में कहली तो ओकर में पूजा करे जात हैं, तो पूजा करके तो आराधना करत है, ईश्वर से प्रार्थना करत है, भक्ति कर भक्ति कर भावना अपन हृदय से लेके चलत है। हाँ, उजागर करत है, उनके आराधना करत है। तो उस तरीका से जे अपन मन का सोच है उके इच्छा पूरा करे ले प्रार्थना करत हैं, तो करत है, तो ऊ चीज़ होत है। लेकिन मेन बात हो जाते है, अब धीरे धीरे हम इनके परंपरा के उ सबके छोड़ते जात हैं, काहे कि इकर में रोजगार के कमी होत है। हाँ, कल की रोज जे सीखत है, अगर सीखत है तो मान लो कोई रोजगार नहीं रही तो फिर वो काले काले सीखी। और एक बात रहे कि हमने छुआ पहर में जब रिझत रही तो एखन कर छुआ मने के सांझ पहर पढ़े के समय है। हाँ हाँ और उस समय हमने भात खाली, बियारी खाली और तुरंत सीखेल जाती, सीखेले जाती, तो ऊ पहर में समय बर्बाद होत है। हाँ हाँ समय बर्बाद होत है, लेकिन हम इनके जुनून रहे और जुनून रहे और पढ़ाई करो सर माहौल भी नहीं रहे, माहौल भी नहीं रहे। एखन तक अगर कोई सीखे जाते हो गार्जियन भी कहे अरे तो एक पढ़े लिखे छोड़ के का करत का करे जाते। हाँ, तो इस चीज़ के प्रभाव होत है छुआ मन में, लेकिन उसन हम इन पहर में नहीं रहे। हमनी समय निकलाए के भीसरिया पढ़त रही। अच्छा। उन्हें 12 बजे रात तक जाग ली। हाँ हाँ। नाचे गावे के बजाए के में, लेकिन फिर हमने 4 बजे उठ गेली। अच्छा। और फिर पढ़ाई शुरू करत थी। हाँ हाँ। बिहान 1 घंटा 1.5 घंटा तक ई जे क्षतिपूर्ति करत थी, बिहारी पहर जे सांझ पहर पढ़े के रहे। हाँ। से के हमने भिनसरिया पहर पढ़त रही। अच्छा। तो से लखे इस तरीका से है। तो एक तरह से कहब तो हमार जीवन में, हमार उम्र में आधा दिन और आधा रात रहे के चाही। हाँ हाँ। लेकिन हमारे लिए 4 आना रात रहे, मतलब बहुत कम सुते कर मौका मिला, बहुत कम सुते कर मौका मिला, इसलिए कि हमनी कर जुनी रीझ बटे भी रहे और पढ़े के बटे भी रहे। हाँ हाँ। अच्छा, जखन जे आपने ताल बजाला, जे छऊ कर ताल जे है, खास करके नागपुरी क्षेत्र कर बहुत प्रसिद्ध है। हाँ। और बटक तो और है वो छऊ तो कर अपन अलग, उमड़ के राग लेकिन नागपुरी क्षेत्र कर। हाँ, हाँ। एखन जे आपने बजाते है, इसन बजाए वाला और कोई एखन है इसन की आपने बजाए ना? इसन है एक ठो हमार भाई है राम प्रसाद राम माली। प्रसाद माली, हाँ। हमर छऊ में एक ठो खन यहाँ चढ़ी मता मनातू में दीनबंधु ठाकुर, दीनबंधु ठाकुर। हाँ। वहाँ भी इनका समय उनकर गांव में भी छऊ कर हाँ, एगो हाँ। टीम रहे। हाँ हाँ। उ जात रहे। हमनी बटे एक तरह से छऊ जैसे बंगाल बटे चले ले घर, चले ले घर गांव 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 चले, उहे लगे इहो बटे रहे। लेकिन आर्थिक स्रोत नहीं होने आर्थिक चलते सब विलुप्त ठोप हो होते गेलक। चलते गेलक। उकर टीम कर जितना भी प्लेयर रहे, जितना भी कलाकार मन रहे, से मन बिछड़ते चलि गेलै। हाँ, रोजगार न के रोजगार न के और उतना समय न के अथी करे कर सीखे कर। सीखे कर समय नहीं रहलक। और दूसरा बात कि अगर कोनो गांव में जाबो करत है तो मुश्किल से 2-4 10 रुपया मिल जाते तो उकर से कोई घर तो चली नहीं, चली नहीं। और इकर में बहुत लंबा हाँ, और एखन कर हिसाब से पहिलका हिसाब से एखन कर समय बदल गेलक, समय बदलि गेलक, पहिरनावा ओढ़ावा बदलि गेलक, हमनी कर जरूरत कर सामान बदलि गेलक, घर दुरा कर रंग रवाइश बदलि गेलक। रंग रवाइश बदलि गेल। ऊपर हमनी कर खपरा कर घर में रहे, माटी कर घर में है। हाँ। अब सब कर घर में मोटरसाइकिल जितना भी है, मारुति, सब चीज़ कर सुविधा चाहिए। अगर सुविधा न खे तो राउर गड़बड़ है। राउर के घरे जगह रह कर सुविधा अगर ना खे तो बाहर तो कैसे जाब। हाँ। पढ़े ले गाँव बहिर में सुविधा न खे, पढ़े के लिए दूर बाहरे जाए पड़े, तो कर ले हमके साधन कर भी दरकार अगर है। सर अगर देखल जाए, अगर जे पारंपरिक जैसा जैसे छऊ नृत्य कर ही ये नागपुर छोटा नागपुर क्षेत्र कर है, अगर सरकार के बट से चाहे कोई सामाजिक संस्था बट से अगर एकर संरक्षण करल जाए तो हमके लागेला कि आवे वाला ले हमरे कर जो पीढ़ी है सके बहुत छुआ मन के रोजगार मिल जाए। अगर सरकार चाहे कोई सामाजिक संस्थान के गोद लेवत है तो एक रोजगार भी भेटा जाए और जे यहाँ कर जे कल्चर है, परंपरा है, से भी बच जाए। कैसन कहना आपने? हमनी कर वह सोच है। अच्छा। हमिन कर अगर कहब तो पूरा उम्र बीत गेलक। हमार पुरखा कलाकार मन जे रहे, हमनी कर अगुआ जे रहे, हमिन कर जे पथ प्रदर्शक रहे, नाचा गाना बजाए वाला हाँ हाँ कलाकार मने उमन गुजर गेल। हाँ हाँ और तनिक व्यथा बहुत खराब लागेला उ दिन के याद करी ले, तो इसलिए खराब लागेला कि सारंगी वादक स्वर्गीय देवी शरण मलार जे रहे, कवि सम्मेलन जब होत रहे तो जात रहे, तो उ तो संगीतकार रहे, सारंगी वादक रहे, ढोल वादक रहे, करा वादक रहे, टोहिला वादक रहे, बांसुरी वादक रहे, सब कोई जात रहे, फिर गायक रहे, नर्तक रहे। तो उ मन के जब एक जगह जमावड़ा होत रहे तो उ मन के पैसा नहीं भेटात रहे, बहुत कम। उस समय में 100-150 बहुत रहे, उतने गुण भेटात रहे। तो उ जात रहे सारंगी बजाए तो भाड़ा नहीं रहत रहे, कम गाड़ी भी रहे, हाँ, हाँ। अपन निजी गाड़ी तो रहे है नहीं। रहे नहीं, हाँ। और जब कम गाड़ी रहे तो मन के 50 रुपया, 10 रुपया, 20 रुपया, 30 रुपया भाड़ा लागत रहे, लेकिन उमन जगह 10 रुपया नहीं रहत रहे। उकर नतीजा का होत रहे कि उमन अपन खाए के थारी जो है कसा डोभा थारी उके बांधा करत रहे कि भैया आज जे प्रोग्राम जात हियो और अगर वहाँ से मिल जाते तो आए के हमर डुबा के घुरा लो, छोड़ाए लेबो, हम ले बांधा में धर ले। और ऐसा होत रहे कि कभी कभी वो पैसा नहीं मिलत है और नहीं मिलत है और डुबा के राख दिले हैं बांधा में, तो मान लो कि नहीं मिलत है तो 10 रुपया के चलते उनकर खाए थारी डुबा बंधे रह गेल, डूब गेलक। तो उसन कर करके उमन कर लाए और यहाँ तक नौबत आ रहे हमनी के सामने से रही अपन साइकिल एक ठो रहे, साइकिलों के बांधा कर रहे, वो डूब गेलक। अच्छा। तो इस तरीका से करके बहुत ऐसा कलाकार रहे, जात रहे, लेकिन संगीत में उमन कर रमल रहे तो मन नहीं मानत रहे, मन नहीं मानत रहे, चल जात रहे। तो वह सब चीज़ के देख के बहुत ऐसा हमनी कर उत्तराधिकारी छुआ मन जो है उमन भी देख लें तो ओहो मन के सोच होला कि ओ हमनियो अगर चल जाब, रोजगार का साधन नहीं रही, 2 पैसा नहीं मिली तो बेड़ा जाई, पढ़ना लिखना जरूरी है। एखन कर दौर ऐसा आ गया आधुनिक युग, राउरिन कर जमाना ऐसा आलक हाँ, कि हर सुविधा चाहिए चाहिए, हाँ, और अगर नखे तो राउर समाज में भी कोई पूछ नखे। हाँ बिल्कुल बिल्कुल, समाज में पूछ नखे, राउर समाज के लिए कोनो नहीं कर सकत ही, गाँव कर लिए, पंचायत कर लिए, या देश कर लिए, या राज्य कर लिए, कोनो नहीं कर सकत ही। राउर के कुछ भी हालत से राउर जगन रोजगार हो, रोजगार होए चाहे, पैसा होए चाहे। और तो, यही कारण है कि जो पारंपरिक कला मन है से मन धीरे धीरे विलुप्ति कर कगार में जाते जाते। हाँ, बहुत संघर्ष से अपने मन पारंपरिक गीत संगीत के बचाए के राइक हैं और चलते आवत हैं। अब आपने से थोड़ा सा आगे बातचीत करी ला और हम एक जाने के चाहिए कि जब आपने पारंपरिक संगीत गीत संगीत के लेके चलना है, जब मंच बटे आलें तो देश कर कहाँ कहाँ गेली, देश कर कौन कौन को नाम गेली, केकर संगे गेलें और वो बेरा के सहयोग करलक। बहुत सुंदर बात के और ये जाने कर प्रयास कर ली और इकर माध्यम से आदमी मन के जनवाए कर भी प्रयास करत ही। ई सराहनीय बात है, भाव है और ई भाव सदा हृदय में बरकरार रहो, हम यह उम्मीद करीला और इके ई सुगंध के ई काम के राउरे जहाँ तक पसराते जाओ उकर में पूर्ण विराम नहीं लागे के चाही, रिकरिंग लागे के चाही, मतलब बढ़ते जाओ बढ़ते जाओ बढ़ते जाओ। तो बहुत सुंदर बात के राउरे पूछ ली। तो पूछला अपने कि देश कर कौन कौन कोना में गेलें, कैसे गेलें, तो सबकर से पहले हमिन कर न्योता मिलक हम नागपुरी कला संगम रांची, अच्छा, उनकर अध्यक्ष रहे स्वर्गीय सतदेव नारायण तिवारी। हाँ, उकर में बुढ़िया कर रहे वाला। हाँ, बुढ़िया कर रहे वाला, और उनकर में हमने जुड़ल रही। अच्छा। और उस समय में क्षितिश कुमार राय जे हैं, हाँ, महामंत्री रहे, हाँ, प्रमोद कुमार राय रहे, और हम इनकर जे वादक रहे वीरेंद्र नारायण तिवारी बांसुरी वादक, अच्छा, सबकर से मधुर बजाए वाला, अच्छा, काली शंकर, लालू शंकर, मुकुंद नायक, महावीर नायक, मधु मंसूरी, ई मने रहत रहे। और जानकी देवी, जसोदा देवी, सुलोचना देवी इमन जाए के। अच्छा, सीता देवी कर भी नाम आवेला? सीता देवी का नाम आवेला और सुगिया बहिन जे के होत रहे, उमन भी जाए के भाग लेवत आकाशवाणी रहे। में जे सुगिया हाँ, बहिन आवत रहे। सुगिया बहिन रहे, शिबू भाई रहे, हाँ हाँ हैं, जतरू रहे, उनका नाम नौठा हमनी जतरू रहे। सके सके करत तो जाए के हमनी मन भाग लेवत रही। तो भाग लेवत रही तो हुए नागपुरी कला संगम में जे पढ़ रही तो 1986 में हम्म हम्म भारत सरकार बट से उपहर प्रधानमंत्री देश कर एखन तत्कालीन रहे राजीव गांधी। उबेरा। उबेरा। तो वो हमिन कर यादगार से पहला बात पूरा भारत कर लोक कलाकार मन के, हाँ हाँ शास्त्रीय संगीत वाला मन के, पारंपरिक संगीत वालन के भी, पारंपरिक संगीत वाला मन के जमा कर लाए पूरा भारत से। कोई राज्य छूटलक नहीं। तो उपहर हमनी के उपहर तो बिहार रहे, तो बिहार के भी न्योता मिललक कि भाई दिल्ली जाए के चाही हाँ हाँ और अपना उत्सव 1986 में भाग लेवे के चाही। तो हमिन के मौका मिललक हुआ जाए कर। हाँ हाँ तो उस समय एक तो परमीला देवी भी रहे। परमीला देवी हमिन कर संगे रहे, निकोलसन पीटर रहे, जसोदा देवी रहे और काली काली शंकर रहे, बांसुरी वादक, सारंगी वादक, और निकोलसन पीटर और वीरेंद्र नारायण तिवारी और हमर भाई राम प्रसाद महली और एक ठो रहे हमर भाई शेख कयूम अंसारी। जे एखन अब बेचारा उम्र दराज हो गेलक है। कहाँ इनकर घर है? उनकर घर है के बड़ा गाय। बड़ा गाय घर है के। तो हमनी मने चल गेली और उस समय में पूरा भारत कर कलाकार से हमनी के मिले कर मौका मिललक। लेकिन एगो चीज़ रहे कि पारंपरिक गीत के उपहर में नहीं बुझा लागलक, उमन के नहीं बुझाए लागलक कि ओ ये लोग तो बहुत कम आदमी है, क्या करेगा हाँ हाँ ये वाला सिस्टम में। हाँ हाँ लेकिन जब पूरा भारत कर कलाकार मंच में विराजमान होलै, अपन कला के प्रस्तुति करलै, हाँ हाँ सबकर से आखिरी आखिरी में बिहार कर मौका मिललक। तो हमीन जब चढ़ली और ऊपर गायिका रहे जसोदा देवी। हाँ हाँ लेकिन हमनी हार नहीं मान ली। हमार का बिहार मतलब झारखंड का संस्कृति कला जे इतना धनी है, इतना धनी है कि तो अब एखन का कहूँ, मौका मिललक भारत में तो मिलबे करलक, लेकिन दुनिया में भी मिललक कि हमार झारखंड लखे गीत नाच और बाजा कहीं नखे। कहीं नहीं मिल रहा। पूरा दुनिया में नखे, इसलिए कि भारत में तो देखबे करली कि पूरा राज्य कर आए के कलाकार भाग ले उमन संगे गेली। तब जब हमनी मन मंच में गेली तो उस समय जब गीत और बाजा जब चललक तो ऐसन चललक ओकर दौर कि सब मंत्र मुग्ध हो गए। जे जात रहे छोड़ छोड़ के, हाँ हाँ सीट छोड़ छोड़ के, कुर्सी छोड़ छोड़ के जाए लगले, फिर घूर के चलि आले। देखे के लिए। देखे के लिए चलि आले और देखे कर आले। ओकर बाद में दूसरा दिन फिर मौका जब मिललक तब सब हल्ला हो गेलक कि नहीं, बिहार कर बहुत बढ़िया कर। बढ़िया करलै, उके पहले होइके चाही, बाद में काहे काहे के मन के देले। मन के पहले मौका काल नहीं देवल गेलक। हम्म हम्म तो बाद ही होई के जे संचालक रहे, उके पहले देवे के पड़ गेलक। और जब दूसरा दिन हमने मंच में अपन कला के प्रस्तुति कर ली हाँ हाँ तो और प्रभावी रहे और तीसरा दिन तो वंस अगेन कर मांग हो गेलक दिल्ली में, वो भी राष्ट्रीय मंच में। बार बार। बार बार। तब उमन के फिर काट के हाँ हाँ और कलाकार बन करके 50 सेकेंड, 30 सेकेंड काट काट के। काट करके फिर से मौका मिलक, ऐसन होलक। लेकिन इकर में हमन कर जसोदा देवी कर जे आवाज रहे, ऐसन सुरीला आवाज रहे, सहनाई भी फेल रहे। उनकर जे आवाज रहे, हाँ हाँ आवाज में कोई मतलब घरघराहट नहीं, इतना मधुर और इतना तासी आवाज रहे कि जे हुआ कर पूरा भारत से जे आए रहे, हाँ हाँ विदेश से आए रहे, से मने ताजुब कर लें कि ओरिजिनल आवाज़ में कोई भी महिला गायक जे है, हाँ हाँ गायिका जे है, हाँ हाँ वो मने ओरिजिनल आवाज़ में नहीं गावे ना। हम्म हम्म उमन डुप्लीकेट आवाज में गावन, उके साइध के उमन सुरीला बनाए हैं, लेकिन एकमात्र लोक गायिका जसोदा जसोदा देवी जे रहे, वो निछोना मतलब ओरिजिनल आवाज में, मतलब उमन से भी सहनाई से ओकर टासी के पार कर देवे वाला गायिका अकेले रहे उमन। फिर जाके हम इनकर जब प्रोग्राम खत्म हो गया तो फिर हमनी कर टेंट में जाके मिलने। प्रधानमंत्री? नहीं, जे वो जे संगीत जे ई करत रहे। ऑर्गेनाइजर जे रहे। ऑर्गेनाइजर रहे और जे रिकॉर्डिंग करत रहे, विदेश से आए रहे, से मन अथी कर रहे, से मन और जे दिल्ली कर जे अथी रेडियो कर जे मेन रहे, रेडियो आकाशवाणी कर जे हाँ, हाँ। रिकॉर्डर जे रहे, उ मने ताजुब करत हैं और ओकर नतीजा होला कि हम इनके सब कोई के ले गए स्टूडियो, दिल्ली स्टूडियो। और कहले कि भाई, पूछा पूछे लागले कि भाई क्या आप चीज है? कैसे आप लोग ये कला जो सीखे हैं, इसका क्या रहस्य है? विशेष करके उनकर आवाज़ के। अच्छा, जसोदा देवी का। जसोदा देवी के आप लोग उनकर खान पान के, आप लोग क्या खाते हैं? हाँ हाँ ये आवाज़ कैसे इतना मीठा है हम्म हम्म और ओरिजिनल आवाज़ में कैसे ऐसा गा लेते हैं? लेकिन हमनी कर तो झारखंड में एखन है का मिली हमनी के? कोनो दवाई बीरो कोनो जानत रही है नहीं। बहुत, और एकरे बाद से पूरा देश में घूमे कर मौका मौका मिलल। मिलक और उहे बीबीसी लंदन वाला भी आ गए। BBC London. हाँ, तो उमन भी, लेकिन उमन कहना कि आप जब विदेश गेली तो ऊ पहर भी उमन चल आए रहे। अच्छा, विदेश कर कहानी हमरे इकर बाद बात में, सुनब। एगो अब फिर पैका अपने कर बहुत चलेला। एगो पैका ताल कर बारे में थोड़ा सा चर्चा कर दो। पैका हमरे के झारखंड कर बहुत प्रसिद्ध लोक नृत्य है, जेके युद्ध नृत्य भी कहल जाएला। हमरे कर पुरखा मन जब युद्ध में जात रहे सन, मान्यता है कि उसने ड्रेस पहन के उसने तरीका से नाचे कर प्रचलन पैका नृत्य में है और उकर ताल भी उसने बाजेला। तो सर, एगो ताल के सुना देव। तो ताल